बेरा ना कित गई प्रिया सबेरे सबेरे, अर बता के भी ना गई। अर बात के कदे बता के जाया करे। आण दे आज, मैं कहूंगी। हाय, कित गई थी तू? किते ना, उरे काकी और धोरे चली गई बैठण ने थोड़ी बार। हाय, टेम हो करे बैठण का, तू सवेरे ही चली गई। फिर के हो गया तो? इसा कौन सा काम छोड़ गई पीछे तै? जो मेरे हिस्से का था वो तो करके ही गई थी। जीजी, सवेर का ए काम होया है, दोपहर की रोटी तो ना बनी ना, वह कौन बनाओगा? फिर मैं रात की बना लेती, जब थमने नू बेरा था बाहर जा रही है तो बना लेते, अक ना बनाई। ए जीजी, छोह में क्यों आ रही सै? मैं तो तेरे भले की कहूँ सूं। सवेरे पहले लिकड़ेगी ना तो दुनिया बात बनाओगी अक सासू तो सिर पे सै कोनी, अर इनका पा लिकड़ रहा है। इसी मैं कित चली गई के इब अपने काकी ताई धोरे भी ना बैठ सकूं? ए, वे काकी ताई कमी काढ़ देंगी, जिन धोरे तू जा जा के बैठे है। तो कमी इंसान में होगी तो काढ़ देंगी, अर मेरे में इसी के कमी सै जो मेरी बात बनावेंगी? जीजी, पहले सासू थी सिर पे, सब किम संभाल लेती, अर इब दुनिया ने मौका मिल जाएगा कहण का। किमे मौका ना मिले, अर इसी कहण आली दुनिया सै ना, वा तो घर ने बैठी ने भी कहेगी, न्यू कोनी अक बाहर लिकड़े किमे घणी जब चर्चा चालेंगी। ठीक सै तो, छोह में तो आवे ना सवेरे सवेरे, अर थोड़ी मने बता के चली जाया कर, जा जद our new बता जाया कर कोडाणी सी आवेगी। थम घर ने रहा करो जद बता के जाऊं ना, सबेर पहले ठा के आरती की थाली अर मंदिर में भाज ल्यो। भगवान घर ने भी पूजे जाते होंगे। आए, के हो गया तो मंदिर में जा आऊं सूं तो? बात मंदिर में जाण की ना है, बात या है कि आप कहो ना मेरे तै कह के जाया कर, जद बताऊं सूं। आए, तू थोड़ी देर रुक भी सके सै, बाट भी देख सके सै, अक मंदिर में जा रही सै तो घर ने आवेगी, जद पूछ के चली जाया कर। अच्छा, इसी कौन सी मैं 2-3 दिन खातर गई थी जो बाट देखूं, बता के ही जाऊं? घंटे 2 घंटे तो जाके आई सूं, इसमें के बड़ी बात होगी? ए, ठीक सै जीजी, तू सूती थी सबेरे, मैं मंदिर में गई जद, ज्यांतै ना जगाई। फिर इब के कहना चाहो हो? अक मैं तो सूती रहूं हूँ अर थम घर के काम के लागे रहो हो। ए, मैं किम्मे कोनी कहना चाहूँ जीजी, मैं तो न्यू कहूँ सूं, रल मिल के काम कर लेंगे ना तो दुनिया बड़ाई मारेगी। दुनिया के मुंह तै कद्दे बड़ाई ना निकले, चाहे तो रल मिल कर रहो अर चाहे न्यारे न्यारे रहो। ठीक है, सुथरी ढाल काम चाल रहा है, चलाए जाओ। ठीक सै, नू कर तो सब्जी काट ले, मैं छोंक दूंगी। ओडाणी तक सब्जी ना बनी सै। मने बेरा ही था, और क्यां की बाट में बैठे हो? जदे चिणखा लाग गया आंदे। इब आया था सब्जी आला, इब ली सै। हाँ। काट लिए, छोंक मैं दूंगी और रोटी मैं बना दूंगी। देख, कितना छोह आया है, हैं? सही कही है किसे ने, सासू तो सासू ही हो सै, सबने मुट्ठी में राख्या करे। अर या न्यू ही ना सोचदी अक सासू के बाद जिठानी हो सै, अगले जिठानी की इज्जत राख ल्यूं, वा ना करे, मन्ने ही करना पड़ेगा। कह तो रही थी, मेरे बिना के थारा काम ए ना हो। प्रिया। आगे बाबू। हाँ, क्या बेटा? कित जा रहे थे? अरे, मैं तो मानसरा में बैठा था। बाबू। हाँ भाई। बेबे ने समझा ल्यो, आंदी जांदी ने सारी बर टोके जा है। मैं काकी और धोरे चली गई घंटे के, तो आंदी इतनी बात सुनाई है, इतनी तो माँ भी ना सुनाया करती। फिर के बात होगी, बैठ गई थी तो भाई, लुगाई पतोहिए आपस में बैठे जा करे, इसी तो कोई बात कोनी है। ना, नू कह है, इब अपने सिर पे सासू ना है, बिना फालतू की बात बनावेंगे। के बात बनावेंगे इसी? ना भाई, इसमें तो कोई बात बनाने वाली तो है कोनी यार। मैं कोई घर का भेद देना चाहूँ सूं उन तै? एक बात और है भाई, वा बड्डी सै, तने समझावे है, कह तो है ठीक है भाई, तेरी मानने की बात सै यार। बाबू, मैं नू कद कहूँ अक मैं बात मानू ना, पर जायज बात तो मानू, नू थोड़ी है अक सारी बातां में हाँ में हाँ भरे जाऊं। जिठानी है, इतनी भी माँ ना सिर पे चढ़ाऊंगी ना, तो मेरे घणी सिर पे बैठेगी। बेटी, इसी बात ना करे, तेरे में समझ कोनी, वा फिर भी बड्डी है और तेरे समझदार सै, तने अच्छी समझावेगी, बुरी कोनी समझावे। बाबू। हाँ बेटा। नू ना सोचो अक मैं बालक सूं, सारी समझ सै। अर फिर के हो गया जै सासू ना है तो? मेरी तो माँ जीवे है, सारा ज्ञान दे है मने, सासरे में क्यूकर रहा करें। अब बेटी, तेरी सासू कोनी, माना है तेरे माँ सै, फिर या बड्डी जो जिठानी है तेरी, या भी माँ के समान है, इसने भी तू इतना ही सम्मान दिया कर। तो बाबू, मानण तो लाग रही बात, और क्यूकर मान्या करें? ना तो घर के काम का हाथ लगाण देती, सारा काम करूँ हूँ मैं। ठीक सै, कोई बात कोनी, तू कर ले काम, और मैं डिम्पल तै आप बतला लूंगा, समझा दूंगा उसने मैं, तने किमे कोनी कहेगी, ठीक सै ना? समझा दियो बाबू। हाँ ठीक है बेटा, कर ले काम। पवन, एक बार उसने बहू ने बोल ले और समझा दिए, या बालक सै। डिम्पल है, ए डिम्पल है, डिम्पल है। हाँ बाबू। हाँ बेटी, क्या लाइट थी, क्या कर थी? कुछ ना बाबू, लत्ते प्रेस करूँ थी। हाँ बेटी, तने प्रिया ती के कह दी? किम्मे कोनी कही बाबू मन्ने तो, के कह थी वा? के बेरा, वा तो न्यू कह थी अक भाई मेरे सासू तो सै कोनी, और मन्ने समझाण लाग रहा है, मैं के उसके दब के रहूंगी। ना बाबू, इसी तो कोई बात कोनी कही मन्नै अक दब के रह। बस मन्नै तो न्यू कही थी जीजी, सबेरे पहले ना बाहर ना जाया करे, टेम सिर बाहर जाया करे। बेटी, वा बाळक सै अर तू समझदार सै, अपणा बोल बतला के टाइम पास कर ल्यो। न्यू है अक अपणी गाम में इज्जत सै अर घर के दो टुकड़े कोनी होंगे। तो बाबू, बाळक सै जदे तो समझाऊं सूं, पड़ोसी के कहेंगे, अक सासू तो मरगी अर ये देख क्यूकर आवारागर्दी करती हांडै है। या ए बात कही थी मन्नै तो उसतै, अक मेरे तै बूझ के चली जाया कर। बेटी, बात तो तू ठीक कह है, पर वो बाळक, उसे समझ में कोनी आंदी। कोई ना, ले कोशिश करां उन्हें समझाण की, अर अपणा बोल बतला के टाइम पास करो सुथरी ढाळ, ठीक सै ना? देख, लोगां नै आच्छे लागोगे। ठीक सै बाबू, समझाण की के जरूरत सै, समझदार तो सै वा, पर उसकै समझ में ना आवै न्यू। ठीक सै, मैं तो कहण की टाल कर दूंगी, कर लेगी जो उसके जी में आवै। ना बेटी, कहण की टाल करे काम कोनी चालै, ये तो बड्डी स्याणी तू है, तेरी सासू होंदी तो बात दूसरी थी। कहणा भी पड़ेगा अर समझाणी भी पड़ेगी, काम तो दोनों ही करणे पड़ेंगे मेरी बेटी तन्नै। ठीक सै बाबू, मैं आप देख लूंगी, आप चिंता ना करो। ठीक सै बेटी, रोटी बण गई हो तो ले मेरे घाल दो, खा लूंगा मैं। ठीक सै बाबू, बणाऊं सूं। ठीक सै। ले पवन, बहू तो मान गई, अर मान गई के, समझदार सै। घर में सारा नै इसी ढाळ संगवा री है, अक बेरा भी कोनी पड़ता घर में कोई बड्डी स्याणी लुगाई सै अक नहीं। नू कहेगी, घर तै बाहर मत जाया कर, नू जाया कर, नू कोनी कहती साफ साफ अक मेरे पै घर का काम ना बणै। या बारी भी ना निकली, रोटियां की तो बहुत दूर की बात सै, रोटी के सहज में बणै है। हाँ, फेर बाबू कै भी बढ़िया आली पट्टी पढ़ा राखी है, नाम लेंदी है, अर इसा चिंगरेगा ना, उसकी तो बात मान्या कर, वा तो घणी समझदार सै। देखी आई बड़ी समझदार आली, माँ तै बताऊंगी। आए प्रिया, तू बाबू आगे चुगली करे थी के? मन्नै किसी चुगली कर दी? अरे ये चुगली चाटे करण की आदत मेरी ना है, थारी ए है। न्यू ही तो कहूँ सूं, चुगली चाटे ना करया करे। बाबू लुगाई कोनी, आदमी सै, किमी तो शर्म कर ले। मन्नै के शर्म तार के धर दी? अर मन्नै या बात कद कह दी अक बाबू लुगाई सै? आए तू कहण तो लाग री अक बाबू तै, अक वा नू कह थी, नू पूछे थी, बाहर चली गई, क्यों चली गई? फेर और जेठ कन फोन करके कहूँ? जब सासू ना है सिर पे तो बाबू तै बताऊंगी अक घर में के चाल रहा है अर के नहीं। आए मेरे तै कह देती अक मत पूछा कर मेरे तै। फेर या बात थारे समझ में ना आती, इतनी बार जवाब दे दिए, पर ना, थारे तो दिक्कत रह सै, किते आऊं तो कुचरनी, किते जाऊं तो कुचरनी, हमने तो छेड़ण का मतलब सै। ए ठीक सै जीजी, मैं तो तेरे आगे हाथ जोड़ू सूं, तेरे जी में आवै ना वो कर लिया कर, पर चुगली छोड़ दे, अर घर की घर में चुगली। मन्नै कोई चुगली ना करी, अर ना मन्नै बाबू तै कहीं दो बात जोड़ के बताई। जो बात होई थी अपणे बीच, वे ही बताई सै, अर बताणी जरूरी भी है। बाबू नै बेरा पाटै अक घर में कौण सही है अर कौण गलत है। आए, बात तो अपणी रोज हो सै, मैं तो किसे नै ना कहती। फेर इसी तो कोई बात ना होवे, अर जै मैं गलत हूँ बातां में तो कह्या करो ना बाबू तै, क्यों ना कहो? ना ए जीजी, ना मन्नै इसे काम अच्छे लागै अर ना मैं करूँ। हाँ, क्यों करोगे? हमने तो आंख्यां पे पट्टी बांध राखी है सबकी पे भलाई की, अक मैं तो बहुत शरीफ हूँ, मैं तो बहुत भली हूँ। ए, ठीक सै जीजी, जा काम कर ले, मैं रोटी बणाऊं, बाबू रोटियां की बाट देखै सै। करे रही सूं मैं तो मेरा काम, आई बड़ी। बेरा ना इस घर में मेरी क्यूकर पार पड़ेगी, मेरा तो समझ में ना आती। के बात होगी, के बड़बड़ाण लाग रही है? किमे ना बड़बड़ाण लाग रही, अर तन्नै मेरी बड़बड़ाण तै मतलब भी के सै? घर में तो टिकै सै के? क्यों, के बात होगी इसी? बात होगी। तू पहली मन्नै नौकरी आली बता, के रही? बात कर राखी है मन्नै, दिखा बण जाएगी 2-4 दिन में। तू बात तै करया जाइए, बात कर राखी सै इसनै। जा खड़्या हो ले, रोटी खा ले। रोटी घाल के ल्या दे ना तू, तेरा के हो रहा है? मेरा तो हाड़ पाट रहा है, अपणी भाभी पै घलवा ले, घणी भली लागै सै थमनै। क्यों, के कर दिया इब? फेर लड़ पड़ी के तम? के कर दी? मैं तो क्यों लड़ पड़ी? आगली लड़ै आगे तै, अर फेर बरोबर नहीं सै, जै किमे मन्नै बोलेगी तो मैं क्यों नहीं सुणाऊं? तो किमे बोली भी होगी? के बोलै थी? उस कन तो वे छोटी छोटी बातां पे टीच करने। बाहर चल गई काकी कन 2-1 घंटा बतलाण नै, तो उस बात पे चिढ़ गई। क्यों? जै मेरे पे मन राखै है तो जाऊंगी मैं तो, अगली बुलावेंगी, इसनै कोई ना बुलाता तो ना जाती। ठीक सै, तो इतनी गरम ना होया कर तू भी। गरम क्यों होणा सै इसमें? मन्नै बाबू तै बता दी वे बात, इब बाबू तै नहीं बताऊं तो किस तै बताऊं? बाबू भी असली चुगलखोर निकल्या, उल्टी उस तै बताई है सारी बात। अर फेर नू कह है, तू तो बाबू गैल चुगली करे है। मन्नै के चुगली कर दी? के घर की बात भी ना बताऊं? तो तन्नै बाबू कै आगे बताणी जरूरी थी ये बात? हाँ, तू भी उससे कहीं माती है, जाणू सूं मैं तन्नै। क्यों ना बताऊं बाबू आगे, और किसकै आगे बताऊं? तो कम तै कम हम थम बैठ के भी बतला सको हो। हाँ, हम थम। तू ए बतला ले, मन्नै ना बतलाणा। बतलाण आला। ठीक है। बेरा ना इसका घमंड भी क्यां का है। भाई भाभी इसका ना, बाबू इसका ना, एक वा बूढ़ली बूढ़ली जीवै सै, उसका घमंड दिखावै है के मन्नै? मेरा तो पीर ठाडा भरया है। ये तो पीर तो ठाडा भरया है, पण कम तै कम आराम तै बैठ बोल बतला तो सको थम। रहण दे, मन्नै जरूरत कोनी बोल बतलाण की, मैं अकेली भतेरी सूं। देख लिया मन्नै बोल बतला के भी, किम्मे बड़ाई कोनी। घर का धंधा भी पीटे जाओ और फेर इनकी सुणे भी जाओ। और इसा काम ना बणे मेरे पे। किमे काम सै थारे कन लड़ाई के अलावा और किमे? ठीक सै, खड़्या हो ल्यो, जाओ, रोटी बण रही है, खा ल्यो, बाबू भी खा रहा है। खाणी ए पड़ेंगी नू तो। इब उठेगा? खुआ दी तन्नै तो गुलगुले। हाँ, ल्याऊंगी तेरे खातर कढ़ाई पनीर बणा के। दोनों बाबू बेटे एक से सैं। उसने कर रखे हैं ये सारे काबू में। बढ़िया फायदा ठा रही है माँ मरे पीछे। बाबू। हाँ भाई। खा ली रोटी? हाँ, मन्नै तो खा ली भाई, तन्नै खा ली? खा ली बाबू। खा ली तो ठीक सै भाई। इनका के रोला रहे सारी हाण बाबू? इन बहुआं का के रोला हो गया? के बताऊं बाबू, मैं तो किते बाहर जा के आऊं ना तो बड़बड़ावती ए पावै फिर या तो मन्नै। अरे बालक बुद्धि है, छोटी छोटी बातां लेके आपस में न्यू कर ले हैं। और मैं तो न्यू कहूँ इनकी बातां में ध्यान ना दिया। अरे बेटा, तू तेरे काम पर ध्यान दिया कर, मैं बैठा। बाबू, किसा काम पे ध्यान दूं? तन्नै बेरा मन्नै कितने दिन हो गए काम के चक्करां में चक्कर मारते मारते। आती हैं इनकी, बस यही बात चाल जाए है। वा न्यू कह थी, बाबू न्यू कह था, वो न्यू कह था, बस। बेटा, तेरी बात मैं समझू हूँ। घर आंदे कां कां हो जाए ना, तो दिमाग तो खराब हो ही जा है। फिर न्यू है, मैं सूं, मैं आप समझा दूंगा इननै। और तू तेरे काम पर ध्यान दिया कर। किते काम धंधा देख्या के तन्नै? देख्या बाबू, 3-4 दिन में बात बन जाएगी, किते बात करी मन्नै कंपनी में। चलो ठीक सै बेटा, कोई ढंग सिर का काम है ना, तो अपना मन लगाए करिए, है ना? हाँ बाबू, काम को तो मैं संभाल लूंगा। हाँ। पर थोड़ा इननै भी समझाया कर। बता, मैं प्रिया नै कहूँ, वा तो सीधी सिर ना आवा है। भाई न्यू है, प्रिया तो बालक सै और डिम्पल समझदार सै, चाहिए तो इननै रल मिल के रहना। कोई बात ना, मैं समझा लूंगा। देख बाबू, नू पार कोनी पड़े, और समझाया कर इननै। नू पार क्यां तै कोनी पड़े, इसी बात क्यों करे तू? मेरी बात सुन, ये फालतू बातां में ध्यान ना दिया कर, और जो तेरा काम सै ना, वो काम करया कर। ठीक सै बाबू। हाँ, जा कर ले काम। और मेरी बात सुन, पाणी घाल के नहा लिए, देख के शक्ल बना राखी है। ठीक सै बाबू। जा। ठीक सै बाबू। और फालतू बातां में ध्यान दे जा है। भाभी। राहुल, रोटी घाल दूं के? ना भाभी, खा ली रोटी तो मन्नै। नहा ले फिर। नहाऊंगा भाभी। मन्नै नू बता भाभी, प्रिया तै के कह दी थमनै? मन्नै तो किमे कोनी कही राहुल, के बात होगी? किमे ना भाभी, मैं तो गाम में तै आया था, अर आया तो वा बड़बड़ावती पाई मन्नै तो। इसा ए दिमाग सै उसका, उसकी बातां पे ध्यान ना दिया कर तू, गुस्सा में ही रही जा सारी हाण वा तो। कितना समझाऊं तो भाभी मैं, बता। कोई बात ना, मैं समझा दूंगी, प्यार तै समझाऊंगी ना तो मान जाएगी, तू चिंता ना करया कर। और काम का के रहा तेरा? हाँ भाभी, मन्नै बातचीत कर राखी है, 3-4 दिन में बात बन जाएगी किते। ठीक सै, किमे या भी टेंशन रहे उसके, तू किमे काम धंधा ना करता, थोड़ा सा तावल कर ले काम का मामला में। भाभी, काम धंधा तो तन्नै बेरा ना, मिलेगा जब भी मिलेगा। हाँ, या तो सही। इब सरकारी नौकरी तो सै कोनी, पर प्राइवेट भी न्यू ना मिला, इंटरव्यू देना पड़े सै पहले। हाँ, बस न्यू ए थी। अर दिखा कर राखी, बात बन जाएगी तो। ठीक सै, तेरा भाई भी कह था, किसे नै जाणा है, फोन पे बतला ल्यूंगा, बात बन जाएगी। फोन आओगा तो मैं जिक्रा करूंगी, अर नहीं तो उरे तू बूझ लिए, बात बन जा तो। ठीक सै? ठीक सै भाभी, अर मैं न्यू भी कहूँ था, तमनै बेरा है प्रिया का दिमाग का, किसा दिमाग है उसका, तम भी थोड़ी नीची खींच के राख्या करो, नहीं तमनै बेरा ना वा किसी है, तमाशा दिखा देगी। ठीक सै, कोनी कहूँ मैं उसनै किमे भी। हाँ, थोड़ी नीची खींच के रहा करो अपने भी। ठीक सै, तो तू चिंता मत करे, मान ली मन्नै तेरी बात, कोनी कहूँ मैं उसनै किमे भी, जुकर वा करे सै ना, कर लेगी। ठीक सै भाभी। ले, पाणी गरम कर दिया, घाल ले अर नहा ले। ठीक सै भाभी। भाभी ए ठीक है बेचारी, पाणी पूणी तो गरम कर दे टाइम पे। चल ले, नहा ले। हाँ माँ, के कहवै थी? बुखार चढ़ रहा है? फिर दवाई ले आंदी। अच्छा, कोई आराम कोनी? माँ, डॉक्टर बदल के देख ले। के मैं आ जाऊं? माँ, न्यू तो क्यूकर आ जाऊं? मेरे सुसरे तै पूछूंगी, जै कहेगा तो आ जाऊंगी थोड़े दिन। ना, नाटै तो कोनी, फिर काम की दिक्कत हो जा है ना। सारा घर मैं ए संभालूं हूँ, बाहर भीतर का भी मैं ए देखूं सूं। हाँ माँ, या तो सही, मेरी सासू जाए पाछे घणा बोझ पड़ गया मेरे ऊपर। ना, नाटै तो कोनी, ले ज्यादा दिन नी तो थोड़े दिन तो भेज ए देगा। मैं बात करके देखूंगी, फिर फोन कर दूंगी मैं आण तै पहले। अर तू तेरा ध्यान राखिए, ठीक सै? दवाई पाणी टाइम पे ले लिए। ठीक सै माँ। बूझ के देखूं हूँ, हाँ भर ले तो बाबू, जा आऊंगी। माँ नै संभालण नै भी कोई कोनी उड़ै। देखी जागी। छोरा मेरा कड़ै जा रहा है, मैं ले आया। बाबू, ल्यो थारा गरम पाणी। बाबू, 2000 रुपये की जरूरत थी, दो ना है तो। 2000 रुपये? हाँ भाई साहब, पड़े हैं मेरे को, के करो तुम रुपया, न्यू बताओ पहले। बस। बाबू। हाँ भाई। मन्नै एक बात करनी थी आप तै। बता भाई, के बात सै? मेरी माँ का फोन आया था, घणी बीमार हो रही सै, मन्नै बुलावै है, मैं जा आऊं थोड़े दिन? बेटी, जाण की बात तो न्यू है, घर की सारी जिम्मेवारी तेरे ऊपर सै, अर तू चली जागी तो घर नै कौन संभालेगा? बाबू, उड़ै की भी तो जिम्मेवारी सै मेरी, मेरे के भाई भाभी सै जो संभाल लेंगे। अरे बेटी, मैं तो न्यू कहूं था, अगर तू तेरी माँ नै उरै ल्या नै, उरै रहोगी परिवार में, उसका भी जी हाँ लाग्या रहेगा। बाबू। हाँ भाई। न्यू रै किस तरह? माँ क्यूकर आ जाएगी न्यू बेटी के घर में? ए बेटी, बात न्यू है, अक उसकै छोरा तो सै कोन्या, छोरा बहू हो तो उन धोरै रह ले, अर इब उसकै छोरी, छोरी धोरै रहेगी और कड़ै जाएगी वा? बाबू, मैं मानूं सूं आजकल सब आवै हैं, पर फेर भी रीति रिवाजां का देखणा चाहिए। इब बात ना बणेगी के, जद माँ आवेगी उरै? हाँ बाबू, प्रिया ठीक कह सै, उरै ठीक ना लागै माँ, मैं जा आऊं सूं थोड़े दिन। मेरी बेटी, बात सुण, किमे इसी कोई बात कोनी होंदी, ठीक ना लागै। ठीक क्यों कोनी लागै? अपणे घर में रहेगी के दूसरे घर में जाएगी? अपणे घर आवै है वा। बाबू, मन्नै तो अच्छा लागता कोनी। अर वा ए बात सै, माँ भी नाट जाएगी, मन्नै बेरा है, ना आवै माँ मेरी। मेरी बात सुण, तू जाके नै our new कहिए, मेरे सुसरे नै कही है, अर माँ चालणा पड़ेगा। अर जै नहीं आवै तो मेरे तै बात करवा दिए उसकी। आवै क्यां तै कोनी गी? ठीक सै बाबू, देख नै प्रिया क्यूकर मुंह चढ़ा के गई है। फिर कदे माँ उरै न्यू देखै के भी इनकै तो रोला हो रहा है। ना, इसी बात ना करै बेटी, अर प्रिया तो बालक सै, ल्या तेरी माँ नै, कोई बात कोनी। ठीक सै बाबू, फिर मैं राहुल नै ले जाऊं साथ। हाँ ठीक सै बेटी, राहुल नै ले जाइए, कोई बात कोनी। और के पवन, उड़ै वा चौधरण एकली, कौन दवाई पाणी देणी है, कौन संभालणी है सै? आड़ै आ जाएगी, तो आड़ै ये संभाल भी लेंगी और दवाई पाणी टेम पर दी जाएगी। हाँ, होगी राजी माँ नै ल्याण खातर? हाय जीजी, मजबूरी में ल्याऊं सूं, बाबू नै कह दी ज्यां तै। थारी तो मजबूरी सै, जद बात ना बणेगी। अर मैं घड़ी दो घड़ी किसे दूसरे घर जाके बैठ जाऊं तो बात बण जा। क्यों, इब डर ना लागेगा बातां का? ए जीजी, या ए तो बात सै, तू तो घर नै टिकै कोनी, घर नै कौन संभालै? यो घर भी जरूरी सै अर माँ भी जरूरी सै। अच्छा, मतलब मेरी वजह तै हो रहे हैं सारे काम। आज माँ बीमार सै तो उसका रीजन भी मैं ही हूँ के? बेबे देख, छो में तो आवै मन्नै, तेरी भी तो किमे लागदी होगी मेरी माँ। मेरी क्यों लागेगी? मेरी तू है किमे कोनी लागती, तेरी माँ तो बहुत दूर की रिश्तेदारी होगी। ठीक सै प्रिया, सारी बात छोड़। देख, बाबू नै कह दी, माँ तो ल्याणी पड़ेगी, पर उसकै आगै नै न्यू ना बोलिए तू। मैं इसा के बोलूं सूं, थाम ए खुद ए नीची देख के चाल लियो। अर बाबू तो हाँ भरेगा, बाबू की तो आंख्यां पे पट्टी ना चढ़ा राखी सै। वो तो कहेगा अक हाँ बेटा, ल्या तेरी माँ नै। थामनै खुद नै सोचणा चाहिए के सुथरा लागै है न्यू, माँ उरै पड़ी रहेगी। आए जीजी, फिर मैं चली जाऊं सूं, तू घर संभाल लिए, संभाल लेगी? कुण करेगा इतने घर का काम, मेरे पै क्लिप बणै है? तो वा ए बात सै, मैं तो बीच में फंस गई, हैं? मन्नै तो ल्याणी पड़ेगी जीजी, तेरे समझ में ना आवै, इब तू बालक सै। हाँ, हाँ, मैं तो बालक सूं। बालक बुद्धि तो वा है जो तू करण लाग रही है, मैं कर रही हूँ, वा बालक बुद्धि ना है। ठीक सै, मैं आप संभाल लूंगी काम नै भी अर माँ नै भी, अर तू तेरा काम कर लिए जो तन्नै करणा। फिर संभालेगी ना, नू सोच के ल्या रही है कि माँ नै ले आऊंगी उरै बीमार नै, प्रिया सेवा करेगी। मेरे पै ना बणै, कदे तू नू सोच रही हो। ठीक सै जीजी, मन्नै वार हो है, मैं चालण की तैयारी करूँ सूं। के कह दूं, जे यो किमे 2 रुपये कमावै ना, तो मैं कह भी दूं, इब घर भी या चलाण लाग रही है, नू कहती सुथरी भी ना लागूं, ओटणी ए पड़ेगी।